हाँ, तो भाई, हमन मनोज जी के ऑफिस में हन। मनोज जी, जय जोहार, कैसे हो आप मन? जय जोहार, सब बने बने भाई। त मनोज जी, हमन सुनेन भाई, लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप 2 आप मन डायरेक्ट करत हो। हाँ, बात तो सही है। है ना? तो भाई, ये चूंकि ये फिल्म हा मेला में लगातार 4 साल के रिकॉर्ड बनाए हे और सतीश जी एला डायरेक्ट करे रहिस हे, तो एक चुनौती भी रहथे भाई कि ओला आप बहुत बेहतर तरीके से और बढ़िया कर सको। तो कैसे लगथे कि सतीश जी पिक्चर करे, 1 ला 2 आप करत हो? नहीं, ऐसे है कि सतीश भैया तो सतीश भैया है। जी। और सबले पहली मैं रॉकी भाई जब मोर करा आइस, मोला बोलिस कि लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप आप ला करना है का, सेकंड पार्ट ला आप ला करना है सेकंड। मैं बोला, भाई, वो सतीश भैया के पिक्चर है। बोला, मैं नहीं करूँ अभी, आप पहले भैया से बात कर लो। भैया से काबर नहीं करात हो? बोला, नहीं, भैया से बहुत बार बात हो गए है। भैया बोलिस पहले कि करहूँ करके, लेकिन अभी जैसे ओकर तबीयत चलत है, तो ओकर हिसाब से वो बोलिस कि मैं अभी नहीं कर पाऊँ। तब फिर मैं बताया कि मनोज भाई से करवा लूँ का? तो बोलिस, हाँ, बिल्कुल करा लो, अच्छा बनाही पिक्चर। तब फिर महूँ गया हूँ भैया करा। जी। मैं पूछे हूँ कि भैया, ऐसे ऐसे बात है, और रॉकी भाई बोलत हे मोला कि आप पिक्चर करो के, तो आपके फिल्म है, आपके पहली हक बनथे ओकर। जी। मतलब कोई भी अगर सीक्वल है, तो बोले, नहीं, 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 तैं कर ना, तैं कर। मैं अभी नहीं कर पाऊँ, सही में तबीयत ठीक नहीं, मैं अभी दूसरा पिक्चर भी तैयारी नहीं कर पात हूँ, बोले, दिक्कत होत है अभी थोड़ा। तो फिर अभी ओला करहूँ, फिर एला करहूँ, तो मोला बहुत टाइम लग जाही, तैं कर ले। जी। तो जब ऐसे बात होइस, तो फिर मैं बोला, ठीक है। एक अगली फिल्म हम कर रहे हैं, लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप का पार्ट 2 बना रहे हैं। जी। और उसकी स्टोरी पे लगभग काम हो रहा है। सतीश जी की डेट का इंतजार है। अभी ये मोर छइयां भुइयां 3 पे लगे हुए हैं, जैसे ये पूरी होगी, हम उस पे काम चालू करेंगे। देखिए, ऑन रिकॉर्ड सतीश जी, अब आप क्या बोलेंगे? अभी तक आपसे बात हुई, आपने हाँ बोला, नहीं, हम लोग करेंगे साथ में, जल्दी शुरू करेंगे। इसके बाद झन भूलो माँ बाप 2 का भी तैयारी। क्या बात है, अच्छा, अच्छा, एमटीवी 3 के बाद झन भूलो माँ बाप 2। हाँ, बोला, वो उसकी कहानी वानी गाने वाने का काम हो गया है, सच्ची बता रहा हूँ। तो वो करूंगा। तो मैं समझता हूँ, 2026 मान के चले अपन, 27 मान के चले। अगले साल ही कर सकते हैं, ऐसा कुछ नहीं। हाँ, 2025 में कर सकते हैं सतीश जी, अभी दो फिल्मों के बाद तीसरी फिल्म बिल्कुल कर सकते हैं। आपने दो फोटो डाली हुई है फेसबुक पे कल या सोशल मीडिया पे, उसका कोई अटैचमेंट तो नहीं आपकी पिक्चर से? नहीं, लैला टिप टॉप से उसका अटैचमेंट नहीं है। ओके, ओके। हाँ, उस फिल्म से कहाँ है? वो फिल्म पे तो सिर्फ अभी स्टोरी पे काम चल रहा है। ओके। वो सारा का सारा सतीश जी की डेट और उनके मार्गदर्शन में और उनकी सारी चीजों के बाद ही शुरू होगी। अच्छा, आपको इनको मनाने में कितना समय लगा होगा? क्योंकि इतनी आसानी से तो मानने वाले नहीं थे, मुझे लग रहा है। खुद के प्रोडक्शन हाउस में फिल्म बनाने वाले हैं फिलहाल। वो स्टेप बाय स्टेप काम चल रहा है। पहले वो एक बार मान गए। जी। फिर उन्होंने किसी और से कमिटमेंट कर लिया कि यार कुछ और करना पड़ गया, कुछ ऐसा वो परिस्थितियां बन जाती हैं। जी, जी। आपको कितना समय लगा ये फैसला लेने के लिए कि यार ये फिल्म नहीं, नहीं, रॉकी के साथ फैसला के समय नहीं लगता। हम लोग तीन फिल्में कर चुके हैं, बहुत अच्छी अंडरस्टैंडिंग। अच्छा, आप लोग की सबसे अच्छी बात थी कि आपकी दोनों की जितनी फिल्म, तीनों फिल्में हिट ही रही, सुपर हिट रही हैं। हाँ, नहीं, क्योंकि उसका कारण है क्या? मैं मेहनत तो बहुत करता हूँ। जी। दूसरा क्या, रॉकी इंटरफेयर बिल्कुल नहीं करता। यहाँ तक कि शूटिंग में भी नहीं आता, आएगा भी नहीं तो आधे घंटे बैठेगा, बिना मेरे से मिले चला जाता है। अरे, गजब। चलिए, बहुत शुभकामनाएं। Thank you. Thank you. अब चक्कर ये है कि जेन पहला पार्ट रहिस हे, बहुत कमाल के मूवी है। जी। मतलब, मोला ऐसे लगथे कि भैया के one of the best movies, जी। अगर मैं बोलूँ तो लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप। अगर आप ओकर टाइटल पे बहुत ज़्यादा जाए के जरूरत नहीं है। जी। फिल्म ला आप देखो तो कल्ट फिल्म है। जेन हिसाब से ओकर स्क्रीन प्ले और जेन हिसाब से एक्टर मन एक्टिंग करे हैं, जैसे काम भैया लीस हे हुए, वो मोर बर बहुत बड़े चुनौती रही। काबर कि कभी भी जब फर्स्ट पार्ट बनथे, जी। ओकर बाद जब सेकंड पार्ट बनथे, तो सेकंड पार्ट से आदमी ज़्यादा उम्मीद लगाथे। बिल्कुल। कि एमा तो अतका मजा आए रहिस, एमा अउ आना चाहिए। तो वो मोर बर एक बड़े चुनौती है। जी। तो ओकर ऊपर काम शुरू करहूँ, अभी टाइम है। अभी एक पिक्चर ऑलरेडी मैं लिखत हूँ और पहली ओला करहूँ। अच्छा। लैला टिप टॉप एकर बाद, मतलब 2026 में ओला शूट करहूँ। तो अभी कुछ भी, सिर्फ अभी अनाउंसमेंट बस होए, कहना चाहिए। अनाउंसमेंट होए है, अभी अनाउंसमेंट होए है। बाकी ऐसे बाकी अभी सब चीज़ पे अभी तैयारी।